राजी सै तो, मैं भी कर लिया बरत। हाँ, किसा औखा ए रहा सै, 70 बारी कहा था ना, जब बरती रहा सै। रहूं भी, मैं बरती रहूंगी, तू कोन रहोगा? तो रह तो गया भागवान है। जो तू नाराज होगी तो मेरे पास के है फिर? सही कह सै नू तो। उरे क्यां तै आगे, घर नै कोन जाणा के? अरे पर प्लाट में जाया वहाँ। बुआ। नमस्ते बुआ। अरे, ठीक सै बुआ। नमस्ते भी लूंगी। कोई न्यू भी देख ल्यो, अक भाई अड्डा पर तो बुआ भी आवै सै, लेण चल्या जा, राजी खुशी, राम राम, कोई मतलब नहीं। ए बुआ, तू फोन कर देती, लेण आ जाता यो। हाँ, बुआ राखै सै टेलीग्राम। तमने सोच लेनी चाहिए, कदे खैर खबर ले ले मरी जिंदी की, तम तो जमा ए भूल गए। न्यू के मैं थारा आणा छोड़ूं सूं? ना ना बुआ, इसी कोई बात कोनी। तमने किस तरह भूल सकां हम? अर देख, मन्नै तो अलगा ए ना है काम तै। अर इसकी सुण लो ना, पाँच-पाँच दिन भूखे रह हफ्ता में, यहाँ बरत देख लो, दूसरे दिन बरत। नाज बचावै सै, जे देखिए, जणु सतमासी होड़ी है। मेरा बेटा देख, टाडा तकड़ा, खाया पिया कर, मस्त रहा कर, हाथ तै दान कर दे, मेरे बरगी का सूट सिमा दे, जूती ल्या दे, वो सब बरत है। फिर बुआ, वो तो मैं उए ल्या दूंगी। रहण दे, सकरांत का सीधा दिए कै साल हो गए, मैं तो बाट देख के न्यू आई सूं अक इबकाला शिवरात्रि नै ओड़े फल खाइए। कोई ना बुआ, इब ताम आगे, फल भी खा लियो, अर रह के जाइयो एक महीना तो कम तै कम। और तू न्यू सोचै है, मैं आज चली जाऊंगी? ना, ले, ना। पकड़ झोला। ले, ले। अरे, प्लाट में कुकर आ रहे सो तम? बुआ, आड़ै तो डांगरां नै संभालण आए थे। अरे नू कर लियो, आप घर नै चल जाओ, इतने चाह चू बना देगी अर माँ वहाँ। ना, ना। ए, थम न्यू करो, मन्नै चाह प्या के फेर आ जियो डांगरां नै। हाँ, चलो। ठीक सै। देख तो, मेरे तो। हे भाभी, चाह बिस्कुट खा के इब शांति आई सै जी में, नहीं तो मैं तो चालदी चालदी थक गई थी। शांति आ तो गई होगी। शांति कड़ै, रोशनी आई सै। हाँ, रोशनी तो आई है, भीतर में तो शांति आ गई होगी, वा बूझूं सूं नणद मैं तो। अरे न्यू सोच, या शांति आड़ै भंग करेगी, कई दिन रहूंगी, कदे न्यू सोचै तड़कै ही चली जाऊंगी मैं। रह जियो नणद, हमने के बोझ मांगोगे? राम राम। राम राम चोखी, कदे बुआ नै संभाल भी लिया करो, मैं तो बाट देख के आई सूं। के बात बुआ, मैं लेण आऊं के तमने? ना, तू क्यों लेण आवै? या भाभी बैठी है, न्यू कोनी ले मेरे भाई नै भेज दूं। तो यो उलाहणा तो थम मेरी माँ नै द्यो फेर, मैं थारे खातर चाय बना दूं। तेरी बुआ नै तो आदत पड़ रही सै उलाहणे देण की। ए, चाय पी ली। तो कोई कसर छोड़दे नी। फोन करके नू बूझी थी, नणद किस टाइम से आओगी? रहण दे, रहण दे, क्यों बकाओ बहू नै? कद करया था फोन? मैं के राखूं सूं फोन? किसे पड़ोसी का कर दिया होगा। अब बस बात साची मान ली। इब नू करिए, बढ़िया बढ़िया मेरे सूट सिमा दिए पांच सात। हाँ, हाँ, सिमवावांगे। थम बतला ल्यो, एक दूसरे का उलाहणा तारना है वो तार ल्यो। मैं एक बार चाय बना दूं बुआ खातर। नू करिए। ए, चाय तो पी सै बेटी। मेरी खातर खिचड़ी बना दिए मूंग चावलां की, मेरे पर रोटी ना खाई जा। कोई बात ना, तो खिचड़ी बना दूंगी बुआ। और हाँ, के? दाल कम गेर ली बेटी, सांझ का बना लेंगे दाल। और घी थोड़ा चोखा गेर दिए। ठीक सै। घी तो बच कोनी रहा नणद। मंगा लिए फिर के, आग दे ओड़ा, क्या कमी मेरे भाई के? मंगवा लिए के, वा भैंस ब्याई थी, नाटी कई दिन हो गए, थोड़ा सा था, वो घर खर्चा में ही लाग गया। ए भाभी, तेरी नीत का मन्नै बेरा सै। मेरे भाई नै बारू का ही मेरे तै देई थी झोटड़ी, वा भी आड़े छोड़ गई थी मैं, अर बेच के नै अर बैंक में रुपये जमा करा। हाँ, उसका दूध दो की जिद पुचाई थी, उरा के नू ए पुचाई थी। अच्छा ए भाभी, काटड़ी मैं कद मैं को लेगी अर कद उसका दीना दू लिया। देख, मैं न्यू कहूँ, झूठ बोलण सीखै कोई, तेरे तै सीखै। इब मैं मानण आली ना सूं। ठीक सै नणद, थमने तो कितना दे ले, थारी तो हाय हाय मिटदी ए कोनी। मैं जाऊं, बहू धोरै गिरवाऊंगी खिचड़ी में घी अर मेरा मनपसंद की बनवाऊंगी। तन्नै बनाणी आवै नी। वो ल्या रख्या सै डब्बा आला, वो गिरवा लिए। रहण दे, रहण दे, देसी गिरवाऊंगी। मोटी हो रही सै, क्या मनावड़ेगी। ठोकण पर तो इतना ध्यान रह सै इसका, बेरा न के बड़ी नीत खराब। देखूं सूं कदे सारा घी गिरवा ले। ठीक कहूँ मैं, गलत कोनी कहंदा बेटा। थारै समझ में कोनी आवै मेरे आली बात, ठीक सै ना? समझाना, समझाना के है बाबू, काम का ही ना पड़े ही। न्यू बता, तू नौकरी करे है, दो अन्य भी न घर आए जे है, और वो मलंग हांडण लाग रहा ना, तो न्यू आगो सा खेत में किमे काम करवा दे, और जब कहूँ बेच बेच के नौकरी तो बाबू, ये लोहा लंगड़ खड़ा खड़ा चर लगेगा, काम का पूंजी ने कुंडे रहे हैं, कितने दो पैसे ऊं काम आ जाएंगे। और कर लेगा काम वो, कह दियो ना, ढंग तै कहोगे तो करेगा क्यों नहीं? एक काम कर, इसका साकड़ है ना, आड़ा बंद करया करो। खोल के नर भौंको आड़ा, तन्ने कोई नहीं बेरा कूड़ा करकट कर ज्या है। कूड़ा करकट नहीं, आड़ा यो सामान तो खड़्या है। सामान डंपर डंपर जिसने चाहिएगा जोड़ ले जाएगा, घर ताली मांगण जाओ, न्यू करो, फलाना तक। यो पूर गेर के जा हाड़। अच्छा भुंडा, समझ में कोनी आंदी तो बात। इसने बंद कर दूं, खुला छोड़ूं? बंद कर दे, ताला लाया करो, न्यू कहूं मैं। कुछ ना है, दो डंग पकड़ है बाबू। अपना सामान की अपन संभाल रखनी पड़े, दूसरा कोई को रखे। और मैं तो न्यू कहूं ना, ऊपर अड़ा दोगे ना, अब बंद कर दोगे तो बढ़िया को ऊपर को भी ना। मन्ने तो एक दो दिन की छुट्टी मिले है, इस समय बाबू इतना काम बता दे मेरे ते, बेटा न्यू भी करना है, फलाना भी करना है, धकड़ा भी करना है, उड़ जाना है, न्यू करना है। अरे, एक दो दिन की छुट्टी मिले है तो न्यू मिलते ही घर के काम संभाल लो। तो बाकी खेत में जाए पाछे जी भी लागे बाबू, इसी बात नहीं है। मैं कहूँ खेत में चटनी रोटी नु भी स्वाद लाग्या करे है। अच्छी सीळी सीळी बाळ और शीशम के नीचे बैठ जा और 2 घंटे काम करेगी, सारा दिन से जोटा में। देख, आड़े बिरान माटी हो बाबू, यो एक काम नहीं होता, खेत का एक काम नहीं बनता, मरे बताओ, कदी नु पसीने में पसीने बुरा हाल हो जाए। अब बेटा, एक बात बता, जब तेरा बाबू ने सोच ले तो ये खुड बच जाए। कोई बात ना बाबू, छोड़ फिर भी बात ना, रोटी पानी खा ली ना, बताओ। रोटी अकाड़े लाग रहे हो तड़के के, मैं तो देख के बाट जब आता, बोला, तेरा बाबू तो घेर में जा रहा है, घेर में जा रहा है। मैं उन्हें तेरी माँ ने चाय बना दी थी, बासी दो रोटी थी, मैं सीधी चाय कर ली, देखा है दो बार ही। रोटी बना रखी है, रोटी खा लो, चाल के पहले चलो। वो मेरी बुआ भी पूछती पूछती आ रोली। तेरी बुआ आ रही है? बेरा ही नहीं इस बात का। मेरा आगे कौन बता रहा, मैं तो सवेरे का आड़ा ही रहा हूँ। अरे मैं नहीं है बाबू, घर ने भी संभाल लिया करो, आ जाओ। चल भाई, यो कौन सो गया? इसने तो छोड़ तू। के बन रही बेबे? के हो गया? बड़ी चापलूसी करे है तू तो। मन्ने के कर दी चापलूसी तेरी? तो कम ते कम बाट तो देख लेती। अक आ जा हवा भी। तने पहले ही चाय पानी पकड़ा दिया बुआ ते। फिर? मैं इस घर में किमे कोनी। उसने भूखी प्यासी बिठाए रखूं तेरी बाट में? तो पानी दे देती उसने, चाय देने की किसने कही थी? और दूध में पत्ती गेरी होगी बुआ आगे अपने नंबर बनाने खातर है। फिर तेरे के घर ते लागे बेबे, दूध में पत्ती गेर दी तो? तो मेरे घर ते ना लागता तो, लेकिन सुसरे के घर ते तो लागे है। पर ना, तू नू दिखाना चाहवे है कि इस घर में मैं अकेली काम करूँ हूँ, वा तो हांडे जा है बाहर। फिर तू बना के प्या दे रे, तन्ने कौन रोके था? ईब बना के दे दे। तो ईब तो मैंने बना के दे दी और खिचड़ी बनाई से, पर मैं इस बात ने कहूँ तो 2 मिनट रुक जाती, तेरे क्या हो जाता? हाँ, उस बुआ ने तकाजा तार दिया, बोली मेरे ती तो चाय बना के प्या। कितना वा मर रही थी, ठीक है, पानी में प्यास बुझ जाती। किमे कोनी, वा तो घी का लोटा भर के मांगे है, पानी तक अनुसार है। कोई बात कोनी, तो खिचड़ी बना दी, घी उसमें मैं अपने आप गेर दूंगी। कदे जाकर ना चौधरण बने तू। मैं तो किन्ने कोन जाऊं, ठीक है, अपना काम कर लिए तू। हाँ, तो आप कर लूंगी। बुआ के आगे घणी हांडण की जरूरत ना तने। और तने खिचड़ी बना के क्यों दी, हलवा बना के खुआ दे। आज तन्ने खिचड़ी बनवाई से। खिचड़ी बनवाई है, वा तो तड़का ने बेरा नी के कह देगी। तो फिर और बुआ जो कहेगी ना, वो करना पड़ेगा। पर हाँ, तू इस बात का ध्यान रखिए, तेरे ते बड्डी बहू इस घर में से। तो मन्ने काम बताओगी तो मैं करूंगी, और के मैं तन्ने कहूंगी, फिर तू नू कहोगी मेरे ती काम बतावे है। तो मेरे ते पूछ ले फिर, इतने बुआ आ रही है तो। अच्छा, पहला वो काम बताओगी, फिर मैं तेरे ते पूछूंगी, फिर वो काम करूंगी, इतने तो काम मैं कर दूंगी। कोई बात ना, मने बेरा है तू कितनी कागा चाल रही है। ठीक। पर तेरे सारे अरमाना पे पानी फेरूंगी मैं, कामयाब ना होने दूं। तू किम्मे कोनी फेरे, तेरा काम कर ले जाके। काम तो करवाएंगी। समझाने की जरूरत नहीं से, मैं अपने आप कर लूंगी जो मैंने करना। समझाई कोनी, मैं बता के जाऊं। आगे ना घणी हांडण की जरूरत ना है। ए ठीक से, तू चल, दिमाग खराब ना करे, काम करने दे मने। मैं जी तो ले, ले, कर ले। फिर राजी होगी, तेरे आने ना गाल में मारूं बगा के ने। किसे की खोई फिरदी हो। अरे तू बता, तेरा किसा काम चल रहा है? म्हारा तो बढ़िया काम चल रहा है, सुथरा टाइम पास हो रहा है। बे, तू जमा ए भूल गई हमने। अरे भाई, इब के करा, माँ मर गई, बाबू मर गया, इब भाई भाभियां का राज हो गया। इब कदे आ जावां आप ते तो आ जावां, ना भाई तो ल्याण नहीं जावे। हाँ भाई, कारागर आखी में काम धंधा कोई नहीं के? क्या रे, छोरी आई तो हमने आड़ा बैठा ली मेरे यार। मेरी बात सुन भाई पवन। हाँ। म्हारा काम भी से, अर इसे फजूले कोनी। मेरी बात सुन, काम में जावां थे हम तो, या दीखगी ना रोशनी, हाँ। जा तो दो घड़ी बैठ के भाई। अरे भाई, देखिए, ये छोटे छोटे थे ना, जब देखे थे, इब देखिए, यो ओड मूछां वाला धोले बाल आ गए। और यो देख, हाँ, तू क्या में लग गया रे? यो लाग गया बे, जंगला तड़ा में लाग गया यो। क्या में लाग गया? न्यू आंडे ठेबे खाने भी आड़े बैठे हैं। और भाई तुम न्यू करो, तुम अपना काम कर लो। ये छोरी करा, मैं भी तो बतलाऊं यार, मेरी तो बाण। अरे, मैंने तो मिली भी कोनी। तो ये के प्लाट नाम करवाओ साहब का, ये भी बतलावे हैं। के बतलाओ, सिखाओ तो नहीं तुम। एक बात बता भाई। हाँ। बेबे, एक बात बताइए, हम इतने फजूले हाँ के म्हारा काम छोड़ के ने, हैं, और तेरे बारना आके बैठ गए, पहला कदे आए तेरा बारना? अरे, या तो मैं बात मानू हूँ, एक छोरी कांधे आएगी तो मैं खुड म्हारे नाम होण दोगे कि नहीं? हम एक छोरी सगाई जाओगे तो हम भाई। तेरे कोई खुड नाम कर देना, हम तो जावां थे, या छोरी देख ली तो गाड़ी रोक ली भाई। अरे मेरे खुड सैं, मैं किसे के नाम करवाऊं? क्यों बिना काम देख पाऊं भी? देख ले। और के? रोशनी, न्यू बता। हाँ। मैं तो घरां बाट देखूं, अक बेबे आ रही है, अर बेबे का न्यू कोनी बेरा कड़ै जा रही है। हाय, तन्नै न्यू भी कोनी सोची भाई तै मिल ल्यूं। भाई, इब्बे तो पाँच चार दिन होए सैं आई नै, इब्बे तो मैं एक महीना रहूंगी, चिंता ना करे तू। सारां नै मिलके नै जाइए बेबे। ठीक है। करे जागा बड़बड़। मेरे 10-12 चाचे ताऊ हैं, मैं सबकै एक एक दिन रहूंगी भाई। बस। अब फिर के बेरा कद आणा हो, ना आणा हो, उरै मरणा सै के। रोशनी। हाँ। स्याणे माणस कह्या करै, अक बावली बूच अर संग दूसरा ही फूंकता बाज्या रै। ये तो फूंक मारै हैं, अर बावली तू ना बोली इनकी कर, देख, देख, कुकर हांसण लाग रहे हैं, पाणी मारै। सही कहो है भाई। हाँ। यो न्यू का न्यू सै जब का देख लेते। तेरे दीन ईमान तै बताइए। हाँ। आज ताईं कोई फूंक मारी? अरे जाए दे तो। इसका बेईमाना तो कोनी बाजै, फूंक के तो कोनी मारी। भाई, यो बाण भाई का प्रेम सै। अरे यो वो है, जब आपां खेत में जांदे ना, घास पाड़ के गेर लिया करदे, भर भर बांह आपकी पल्ली में घाल लिया करदे। घाल लेंदा, हाँ। मैंने पड़्या है। और तो फिर थारा बोझ मैं ठा के ल्याया करदा, इसमें बेईमाना कौन सा आया है? यो इब भी अपनी चुगली का बोझ सारा ठावै। बोझ ले रहा है। चुगली का बोझ। चाल। आ जाओ रे, थमनै चा प्यावां। ना, देख ले भाई। बेईमान तो ठीक सूं भाई, मैं सच्ची कह दी मैं। वो कहा करे स्याणे माणस, बोले सच्ची कह दी, आंख में आंगली मार दी। भागवान माणस हो, वो आया करे, देख, तेरा बाहर ना गई सी। घरां चलां आज, फिर ना जाओ, तम थारा काम कर लो। अरे, काकी नै कह दिया, आ जाएगी, मिल जाएगी मन्नै। ठीक सै, आ जाएगी, वो अपने बुलाए आ जाएगी। अरे हाँ, कोई ना, ले आएंगे। देवर। नमस्ते भाभी। नमस्ते। ठीक सै के? हाँ, ठीक है, शाम नै आवां भाई, ठीक है। भाई, पर सही कह है, तेरा तो ब्याह हो लिया, तेरी बहू नै छुटवा दी होंगी छोरी छारियां तै बात करणी तो। तो भाभी, कद सी मैं छोरियां पीछे हांड्या हूँ, न्यू बता दे ना। इस गांव का सबतै शरीफ छोरा हूँ मैं। हाँ देवर, सारा शरीफपणा तेरे में भर राख्या है। हाँ, तो फिर न्यू क्यों कहण लाग रही सै कि किसी छोरी का फोन होगा? न्यू बताओ, मीठा मुंह कद करवाओ हो? मीठा मुंह? किस खुशी में? बुआ आ रही है, जमीन जमीन थारे तरवाती होगी। ना, इस बात का तो कोई जिक्र है ना हो रहा घर में। हाँ, सही कह है, वा तो शायद तेरे ताऊ हर नै बुला राखी है, उनकै करवावैगी जमीन नाम, तमनै क्यों देगी? म्हारै घर आ रही है भाभी, ताऊ और तो कदे सीधा मुंह बात भी ना करै उनतै। घर नै थारै आ रही है, बुला उननै राखी है, नू कह राखी है, झोला इनकै धर दिए अर नीचे नीचे जमीन म्हारै नाम करवा दिए। ना, ना, यो काम तो कदे भी ना होण दूं मैं। ना, ना, के होवै थी? मैं के झूठ बोलूं थी? अर मन्नै झूठ बोल के मिलै भी के गा? या बात भी सही है, थारै के फायदा है? जब जमीन आवैगी तो म्हारै आवैगी, फायदा होगा तो म्हारा होगा। मैं तो थारे भले की कहूँ हूँ देवर, अर वो भी तेरे में तो मेरा घणा मन सै, तू के मन्नै भूंडा लाग्या है? ना, ना भाभी, या बात तो सही कहवै है। फिर कोई ना, बुआ आ रही है ना, तो लगता है जमीन तरवा ल्यूँ अर मेरे नाम करा लूँगा उसका तो। कोनी तरवावै थारी बुआ जमीन, मन्नै बेरा है, थारी बुआ बहुत लालची है, अर तेरा ताऊ उसनै एक चार सूट फालतू दे देगा, वा उन्ने में कूदती जाएगी। ताऊ तै तो मिलण ए ना दूं फिर तो मैं, म्हारै घरां राखूंगा जब तक जमीन म्हारै नाम नहीं हो जावै। आजकल फोन चाल रहे हैं देवर, मिलण की जरूरत ना पड़ती, फोनां पे ही बात हो जा है। कोई ना, फोन खोस के धर दूंगा बुआ का, फिर किस तरह बात कर लेगी। अच्छा? हाँ। तेरी इतनी चाल है थारे घर में? तो? हो, मन्नै तो शौकी नू कहवै था, म्हारे तो घर में रविंद्र नै कोई बूझता ही कोन्या। शौकी? और के? बाहर इतनी बेइज्जती करै है मेरी। कति कसूती गाल देता हांडै है, नू कहै मेरा भाई तो नास की जड़ है। उसका तो मुंह फोड़ूंगा फिर मैं। ठीक सै देवर, मैं तो चालूं घर नै, वार हो है। ठीक सै भाभी, चिंता ना कर, मिठाई का डब्बा घरां ए लेके आऊंगा। के लखावै करड़ा करड़ा? ठीक लखाऊं। ये के धोरै कद तै खड़ा होण लग गया तू? तू वा बात तो छोड़, पहले न्यू बता, गाम में मेरी बुराई क्यूकर है? बुराई नै मन्नै कितना तेरे झंडे लहराए, मन्नै के कर दिया भाई साहब? इन गाम आळां के कहवै है कि घर में मेरे कोई बूझे कोनी, कति सिरी की ढाल रहवै है घरां। पहले देख, वो मन्नै न्यू बता, यो गांव वाला कौन सा था जो या बात कह गया था ना, एक तेरी बूझ कोन्या, या इतनी थी? ना, ना, भाभी नै तो कुछ ना कही। बकवास मत कर, तेरे कान पे मारूंगा, छोटा है, सारी जाणू मैं। तो या कह के गई है ना? सही बता, या तो मत, तन्नै मेरी सूं लाग गई, सही बता। अरे सूं सा के होती, सूं कदे ना हूँ मैं। जब बा कहूँ ना मैं, इस धोरै कद तै खड़ा होण लाग्या रै, इतनी अच्छी ना आया। भाभी घरां तो इसा अपणा घर ढूंढ तो बसाया ना जांदा, लोगां हांडै फूंक मार दी। रहण दे ना, भाभी बरगी लुगाई नहीं होण की है। किसी बात करी जाओ बेरा नै। अर न्यू कहूँ था, या बुआ आ रही है ना, इब देख घणे साल तो काढै कोनी बुआ, के फूफा भी गुजर लिया, अर बाळक सै कोनी बुआ के, तो जमीन सै, वो अपणा नाम करा लेवां हां, तड़के रोळा होंदा हांडेगा, ताऊ बीच में आवेंगे। पागल हो रहा है, अक तेरा दिमाग चाल लिया? बाहण बेटी की जमीन खा के कुण फळ्या फूल्या आज ती, बता दे मन्ने एक आदमी। अरे तो मन्ने के होगा और तो शर्म आवेगी तन्ने या बात कहंदे ने। तो गौशाला में देवांगे और बरता कुण गा, आप ही तो बरतांगे। अगली की मर्जी, अगली की जमीन, अगली का सब किमे जायदाद, सारा सौदा उसका है, जो उसका जी करेगी वा करेगी। अरे तो भाई, अपना दिमाग मत दौड़ाओ घणा, अरे तो ठीक कहूँ। कहवांगे ना बुआ ने, जिब तो अपना नाम कराए देगी। डांगरां ने पाणी प्याया घेर में? प्याया। प्याया तो घर कां हो ले, चल। तुम मेरी बात मान तो ले यार, किसी बावली बात करे है। बकवास ना करे, घर कां हो ले। दोनों का आधी आधी आ जाएगी। अरे ना चाहिए रे मन्ने। तो फिर मैं एकला ले लूंगा। अपने तो सुनो, वही कमाई तै काम चलेगा, आगी समझ में? कमावा है, कर ले, खा ले, आजा। अच्छा। दोबारा अपने दिमाग में ये बात ना ले आइए। सबेरे आ की लागी थी, अर यो सांग रह गया, आराम करण दे। उफ, तेरा ना। बस। आराम ने कोल्हू में जोड़ राखी है, आराम करण दे। आगे के? हाँ, आ गया, के बात? बात तो के होती? न्यू कहूँ था, एक भी गोली घर रह री और छोरे ने कह के ना, ये गोली मंगवाणी पड़ेगी। स्याणा, मैं न्यू कहूँ सूं, ये घणी गोली अच्छी ना हो सै, भीतर फूकै ये, किम्मे ना छोड़दी भीतर में। बेरा तो है इस बात का, फिर करूं के? जे गोली नहीं ल्यूं तो सारा दिन भड़कुआ रहे पायां में, कोनी आराम होंदा। पायां में भड़कुआ तो मेरा भी रहवै सै, फिर के करूं, किसने कह दूं? तू तो बहू आप पां दबवा ले, तेरी तो भड़क मिट जाएगी, मैं के करूं? बहू आप पां के दबवा ल्यूं, बहू तो बेचारी किमे थोड़ा बहुत कर दिया करदी। इब वा तेरी बेबे इसी आई सै, बहुआं ने आपके धोरे बिठाई रह है, ना तो उनने काम करण देंदी किमे, अर ना किमे मेरली बात, लत्ते लाते धोण देंदी ने, और किमे ने, मैं लागी रहूं सारा दिन। तो फिर क्या हो गया? माणस काम करण तै के माड़ा हो? माड़ा काम करणा तो कोनी हुआ है, लक्षण देख देख के हो जाया करे। मैं तो ये लक्षण देखूं नू उनके, मेरा समझ तै बाहर हो रही है बात। यो खोपरा आधा होण ने हो रहा मेरा तो। किसे लक्षण सै? मैं लक्षण है, बताओ भी कि मन्ने के कर दिया एक ऐसा? बात बता। हाँ। या तेरी भाण सै, इसने बहुआं ती अच्छी शिक्षा देणी चाहिए। अर या रखै उनका कानां में कानाफूसी, अक बेटी बैठ जाओ, आपे कर लेगी तेरी सासू, घणी ए ठाडी तकड़ी पड़ी सै। किसी बावली बात करे है रोशनी, अरे छोटी बात कदे भी ना करे, तेरे सुणन में फर्क रह गया। रोशनी तो आग में घी गेरण आला काम करे सै। रोशनी लगा ली भली इसने। भली ने तेरा के ठा लिया, इसी बावली बावली बात करण लाग रही। इब ती तो किमे ठाया कोनी सै। अर जै न्यूए सुन्ने रह गए तो जमीन जरूर उठ जाएगी। है? के कहण लाग रही है? के कहण लाग रही हूँ? आज तक पहले इतने दिन तक डटी थी या कदी? इसकी नजर किल्ला के ऊपर सै। मैं जाणू हूँ इसकी चाल ने। ना, इसा कुछ ना है। वो खामखा में बाहण भाई के बीच में तू दरार पैदा कर रहा है। अच्छा, मैं दरार पैदा करूँ सूं? आज ती दरार कोन पड़ी ना, या दरार गेरूं और ने तो ये घर चाल जांदे नीचे तली में। डटदे कोनी है, मन्ने डाट राख्या यो ढूंढे। स्याणी, बात तो तू कितनी कितनी ठीक भी कहण लाग रही है। क्यों, कई दिन हो गया आई ने और कुछ और जाण का नाम नहीं लेंदी सै। कदे हलवा बणा द्यो, कदे खिचड़ी में घी गेर द्यो, कदे वो घी में मालपूड़े तार द्यो। इसकी जीभ इसी डचकल करे, इन्हें शर्म नहीं आंदी? डचकल की कोनी, मन्ने या ढंग लागे है अक या न्यू बहाना देखे है कि ये किमे खाण पीण तै नाटे। नाटे, और मैं इनका उल्टी आकड़ी घाल लूं। और माणस कितने एक दिन ती नीची खेंचेगा, हारे नै बोलेगा। बात तो सही है, कितने दिन न्यू दबुआ रवांगे? या बात है, तेरा भला हो। बात तो या है सै। एक बात तो स्याणी, जब तू नहीं हो, तो मेरा के रहा? मेरे तो मेरे ख्याल में हाथ में कटोरा दे दे कुणबा, भीख मांगदा फिरूं। मैं सुन है, हाथ में कटोरा इनका पकड़वा दूं मैं, हम क्यों पकड़ा हाथ में कटोरा ने? बात तो मैं सारी सही कहूँ, तेरा कम लेट समझ में आवे सै। मेरी बात सुन, ये भी कोई ऐसा काम करना पड़ेगा अपन ने, अगर जिससे सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। ऐसा काम तो स्याणा के करां? न्यू कर, दोनों बहुआं तै बतला। न्यू कह बेटी, कोई दिन जब तक अपने जमीन नाम ना हो, मीठी मीठी ये बोले जाओ। और जोकर अपने नाम जमीन हो जाएगी, दूध में तै माखी नै काढ़ी गेर अर न्यू गेर दे। न्यू फेंक देंगे। तो और के करां, करदा गल्ला करे, पाप पुण्य के डर। हाँ, तो कोई डर कोनी। यही तो मैं समझाऊं। ये मेरी बहुआं का समझ में ना आ रही, इनका समझ में आ जाएगी ना बात, फिर तो सारी बात ठीक हो जाएगी। मैं बुलाण खातर गया था, फेर कड़ै बैठी थी, परला पाना में वो अपणा सुरताले नहीं है, तीनूं भाई चौगरदे बैठे। आहे। Our new कहवै, अक हमने तो छोरी दीखगी, गाड़ी जा तो रोक दी। मन्नै या ढंग लागा कदे इन कूड़ा ने बेच दे। न्यू कहूँ सूं, वै तो तलै तलै जड़ काटणिये माणस है, वो तो धोरै बैठण जोगे कोनी। हाँ। और उन में जाके बैठे, न्यू बेरा, उनकी म्हारे ऊपर इसी आंख जळै सै, वै तो कदे भी म्हारा अच्छा नहीं चाहते। मेरे तै न्यू बोले, बोल्या पवन, हम छोरी गेल्यां बतलावां हाँ, तू राजी कोनी के? अरे राजी, मन्नै बेरा तम दुर्दन के बिगाड़ुआ सो। यो ए तो रास्ता सै, समझ में तो आओगी थारै। मेरे तो समझ में आ रही है, इस कुणबा का समझ में आण दे। इन दोनों बहुआं कुणबा का समझ में तो आपे आ जाएगी। जिस दिन थारा समझ में आगी ना, तो कुणबा तो सीधा पाधरा हो जाएगा। मैं तेरे कहे तो बारणा कद होया, ज्यूकर तू कहेगी मैं तेरे गैल गैल होनी हुए। बस तो मैं कहूँ ना, उसे बल चाल ले, और इसका तो राह मैं आपे घाल दूंगी। ठीक सै, चाय घूंट आड़ै पुचा देगी, घर आणा पड़ा पीण। आ जाओ, घर नै चालो, आड़े ही दोबारा आऊंगी मैं, चक्कर काटणा मैं रह जाऊंगी। हाँ, बात तो तन्नै भी बड़ा स्वाद आओ हंडाणा में। अरे हंडाणा में कोई नहीं, मैं पत्ता लिया आऊं, गल्ले गोली भी तो मंगवाणी सै। सुणै के? हाँ। बुआ किन जा रही है, दिखी ना घर में। आड़े होगी, घेर में जा रही होगी। तू घरां रह है, तो न्यू ना बेरा कि घेर में सै कि किसे अड़ोस पड़ोस में है। फिर मैं के बुआ के पाछे पाछे हांडू हूँ, आड़े जा रही होगी आस पड़ोस में किते। तो बुआ का आगे पाछे हांड्या कर तू। मैं क्यों बुआ का आगे पाछे हांडू? रुखाळ कर बुआ की। क्यों? क्योंकि बुआ का नाम सै जमीन। मैं न्यू चाहूँ हूँ, वा जमीन अपणा नाम आ जावे। बुआ की अच्छी तो सेवा बाड़ी करया कर, जो चीज मुंह में तै काढै उसतै पहले लेके दे दिया कर। अच्छा, या बात सै के? हाँ। ये मेरी बात सुन ले। हाँ। ना तो मन्नै जमीन चाहिए, ना चाहिए मन्नै बुआ। मन्नै ना जमीन तै मतलब, ना बुआ तै। और ये दोगले काम मेरे पे कोनी हो। जब ये मेरे सिर पे चढ़े क्या कि तू बुआ का आगे पाछे हांड। ले बता, मन्नै के बुआ तै लोभ है, मैं उसका क्यों आगे आगे काम करूंगी? तू न्यू बता स्याणी, फायदा किसका होगा? अपणे तो होगा। बात तेरे दिमाग में ना आती ना। मन्नै इसा फायदा कोन करवाणा, जो दे राख्या ना भगवान ने, उसे में खुश हूँ मैं। रो, घर में आण लाग रही लक्ष्मी, तू उसको ठोकर मारण लाग रही भगवान ने। फेर उनके पैर पकड़ ल्यांगे जाके, बुआ ने जमीन नाम करनी सै ना, न्यूए कर देगी। न्यू कोन देखेगी भी, हाँ, यो मेरी सेवा करे सै, यो मेरे पाछे हांडे सै। तन्नै कोन बेरा, बुआ का दिल जीतना पड़ेगा। मेरे पे तो ये काम होवे कोनी, और जै तन्नै करने हैं, चला जा आड़े तै, मैं अपने घर ना जाऊंगी फिर। ओ, पागल हो रही है? पागल की हो रही है, सही कहूँ हूँ। ले, कमाल की लुगाई है भाई। मैं तो सोच रहा हूँ कि अपनी प्रॉपर्टी बढ़े और तू न्यू कह, मैं यो काम कोन करूँ, मैं तो म्हारे गाम जाके बैठ जाऊंगी। प्रॉपर्टी बढ़े ना, मन्नै खुशी जब होगी, तू कमाओगा, दमाओगा, फिर जमीन लेओगा। अरे तुझे कमाने की जरूरत है के है, जिब ठाली बैठे ना, सब किमे मिलने लाग रहा है। मन्नै इसा खसम कोन चाहिए जो दूसरा का हाथां पे मुंह धोवे, ठीक सै? तू भी खसम बदलेगी फिर तू? मैं क्यों बदलूंगी खसम? तो जिब तो कहा है, मन्नै इसा खसम कोन चाहिए। मन्नै तेरे तै बहस कोन करनी, मैं अपने घर ना जाऊं हूँ, अपनी जमीन सै ना ले लिए, ठीक सै? लाग रहा बेफालतू की बात करने। ले, इस लुगाई के आज तक हर एक बात माननी है, और जिसमें फायदा है वा बात या नहीं मानती। सुनेगी एक बार? हाँ भाई रामेश्वर, मैं न्यू कहूँ थी अक या कागज कार्रवाई ना जितनी तावली हो जा ना, उतनी बढ़िया है। फिर मैं भी अपना राह लागूं भाई। हाँ, मेरा जो काम है ना, वो कर दे तू। बस खर्चा लगेगा वो मन्नै बता दिए। तीसरा आदमी नै कानो कान खबर नहीं होनी चाहिए, कै तन्नै बेरा अर कै मन्नै बेरा। हाँ, अरे अपना काम तो पक्का करूँगी मैं, और के, जाए तो आ रही हूँ, और मेरा के पड़्या उरै, बस यो काम बन जा, फिर मैं भी अपना राम राजी तान बाजी। हाँ, तू सारे कागज जो चाहिए मन्नै बता दिए, मैं पुचा दूंगी किसे का हाथ हो लच्छा ना, और तू मेरा यो काम कर दे बस। खर्चा लागना है, वो तो लागना ही है भाई। फिर यो भी तो कागज कार्रवाई वाला, जमीन जमान वाला काम बन जाए ना, फिर मैं नचीती हो जाऊँ। हाँ, और तो काम बतेरे हैं, जिंदगी का के बेरा, कद मरूँ कद जीऊँ, फिर मैं अपना काबू सा चार जगह झूठा, जो मेरा काम है वो तो मैं करूँगी। हाँ, बस ठीक सै, के कहूँ हूँ, इन कागजां का तन्नै अर मन्नै बेरा होणा चाहिए, तीसरा आदमी तै किसे नै बेरा नहीं होणा चाहिए। हाँ, ठीक सै, पीसे मैं आप दे दूंगी, आऊंगी जब, चिंता ना करे, जो खर्चा लगेगा तेरा मैं आप दे दूंगी। ठीक सै भाई रामेसर, जो मैं कहूँ हूँ वो तू करदा रहो, बाकी मैं जाण्या अर मेरा काम जाण्या। ठीक सै भाई। अरे ठीक सै, मैं तो भाई आड़ै बटोड़ा में आई थी तेरे तै बात करण नै। मैं घरां और सुणै, और सुणै। हाँ, दीवारां का भी कान हो है। ठीक सै भाई, फोन भी मत मेलै भतीजा का, ल्याई ठा के नै। अरे ठीक सै, ठीक सै रामेसर भाई, कर दिए याद करके, और कागज जो चाहिए मैं पहुंचा दूंगी। ले, यो काम हो जाए ना, मैं तो गंगा नहाई हो जाऊं। फिर बस न्यू कहा करै, काबू साचा अर झगड़ा झूठा। एक बार काम पूरा हो पाछै, फिर मेरा के धरया सब है। माए, मेरी बात सुण, के नाम है, तू सही ए कहवै थी। ये के सही कहूँ थी? आज बेरा लाग गया मन्नै तो, हाँ, के बुआ क्यों आ रही है। तेरी बात पै यकीन तो ना करया, पर आज तो अपणे कानां सुण के आई हूँ। बेरा नी कागजां की बात कर रही थी फोन पे किसे तै, our new कहवै थी, मन्नै सारा इंतजाम कर दिया। हाँ, हे बेटी, हे मैं थारे तै या बात तो समझाणा चाहूँ थी, थारे तो समझ में कोनी आंदी ना बात। माई, आगी समझ में, कहती सुणी है फोन पे, काबू साचा अर झगड़ा झूठा, या तो सारा काम अपणा काबू करण नै आ रही है। अक मेरा जमीन जमून जो कुछ है वो नाम हो जाए अर मैं अपणा काम काढ के लिकड़ जाऊं आड़े तै। बेटी, सब किमे साफ करण द्यूं कोनी, असली धणिया का जाम रही हूँ मैं भी। तू नू ज्ञान कर, तू तो समझा छोरे नै, अर मैं समझाऊं तेरे बाबू नै। तो मान जांगे? मान क्यों कोन जांगे? जमा तली में बैठ जांगे जिद मानेंगे के? इब ना मानेंगे तो। ठीक सै माँ, थारे बेटे तै मैं बात कर लूंगी अर बाबू तै आप बात कर ल्यो, लेकिन यो काम तो जो बुआ करण आ रही है ना, आड़ै काम होण कोन देवै उनका पूरा। ए, इसकी चाल तो मैं जिद्दे पिछाण गई थी। इसनै न्यू कही, अक मैं तो घणे दिन डटण खातर आ रही हूँ, घणे दिन भला र मैं तो या डटी कोनी। अर हमनै नू सोची, अक ले बुआ डटेगी तो कुणबा भरया भरया लागेगा। ए नू ए तो मखाले, उसके आगे पाछे किमे सै कोनी, अर बालकां में टाइम पास हो जाएगा हंस बोल की न। हमनै के बेरा या म्हारी जड़ काटण खातर आ रही सै। सही कहवै है माँ, इब तो मेरै अक्कल लाग गई। अर मैं तो बस नू ए सोच रही थी कि तू अपणी नणद नै देख कै न जळै है, पर आज जब सच्चाई बेरा लाग गई है ना, तो सच्चे में। ए बेटी, मैं तो नणद नै देख के घणी ए राजी सूं, फिर या ए मेरे ती देख के राजी कोनी। कह्या करदी ना तो मैं भूंडी लाग्या करदी थमनै। अक माँ तो बेरा नी किसी सै, आपकी खुद की नणद नै देख के राजी कोनी। बेटी, मैं तो आंख में घाली को रड़की, अर इस लुगाई नै सदाए पाड़ तुआड़े करवाए। इब आगी ना समझ में थारै? माँ, सारी समझ में आगी। आगे तो तू जुकर कहवेगी ना, भरमा मैं तो नुए चालूंगी। तू नु कहवेगी ना, तेरी बुआ तो यो खाण ते ही देणा है, यो ना देणा, इतनी चाह देणी है, इतनी कॉफी देणी, नहीं देणी, मैं वो ए करूंगी। एक भी काम वो अपणी मर्जी ते ना करूं इब। ठीक सै बेटी, जिसका खुट्टा करड़ा हो ना, उसका कोई किम्मे ना बिगाड़ सकै। अर मेरी बहू मेरे काबू में सै। ले बता, कोई तो बाहण अपणी भाई का घर बसा कै न राजी होया करै, या नीचे नीचे जड़ काटण लाग गई। ए बेटी, इसनै तो सदा ए जड़ काटी, कदे अच्छा नहीं चाह्या। अर आंगली धरया करदी ना, इसा सूट पड़वा के दिया करदी, मुंह में तै काढ दिए चीज आया करदी इसकी। सूटां की तो माँ इब भी कहवै थी, बढ़िया बढ़िया सूट सिमाइए। ई भाई, मैं तो टोसे दूंगी, टोसे। बता देख तू। ई भाई में ले, हाँ, ले। तू संभाल ले अपणी नै। ठीक सै। हाँ, बोल, के कह सै? किमे थोड़ा बहुत काम का टोला मार लिया कर, डग डग हांडे पेट कोनी भरै, दो पेट हो रहे तमे। फिर क्या हो गया, के भूखे सोवां हां? बोलण का ए लक्षण कोनी, भूखे सोवां, इबे तो मैं कमाऊं हूँ। बाबू, इसमें हठाण वाली कौन सी बात? अरे के हो था, इतनी उलाद ने बोलना सिखा दे। मैं न्यू कहूँ को काम। बाहण की पंचायत हो रही है, अर आड़ै थमने कर राखी सै। बाहण की कोनी। बाहण की पंचायत? हाँ। क्या हो गया? होवा के था, या कलियारी इस दिन की बड़ी थी आड़ै, कलेश मचा रखा घर में। मैं न्यू कहूँ सूं, के तो इसने भेज दे घर ने, नहीं तो आड़ै किम्मे नहीं पाणा सै। किम्मे नहीं पाणा है? बात तनै जलेबी ढाळ घुमाण क्यों ला रही, किमे साची साची बताओ ना, के है? बात तो मैं सीधी सीधी कहूँ, फिर थारै आडी समझ में आवै सै, सीधी समझ में आंदी कोनी। इसी ए माँ, इसी ए या औलाद, सीधी बात तो कद्दे भी नहीं करणी आई। वा बहू कहण लाग रही थी नीसू, न्यू कह थी अक बुआ तो सब किमे बेचण खातर आ रही सै, अर उसने अपने कानां तै सुनी सै। सुन ले। हाँ? ले। हाँ। बेचण खातर? ना। हम के मर गए, न्यू ना बिकण दे, मेरी बात सुन रहे तू। इब तई तो चलेगा टाइम पास, कोई बात कोनी। कोर्ट में जा और कागज लेके आ, इसके सूती गूठे लुवा लेंगे। और जब गूठे नहीं लाओगी तो घेटी में गूठा दे देंगे। कोई दिक्कत ना हो बाबू। अरे साम दाम दंड भेद सब किमे अपनाओ। फिर कागज मेरे नाम के बनवा लो ना। अरे तो डट जा पंचायती बे, इबे तो मैं बैठा हूँ। सही, यो सारा काम ना डोबेगा। बहू हाथी चोर मरवा, खुद क्यों बनवा ल्याओ ने? अरे मैं पढ़्या लिख्या कोनी, मैंने सोचो या औलाद पढ़ी लिखी है, दो अक्षर सीख रही है, सूत्र डाल जाएगी, उड़ै किसे तै बतलाना बतला लेंगे। फिर मैं न्यू कहूँ, जमाए करया करा खोए दे हैं। किमे कोनी, न्यू ए कापी काली करी सै इन्ने। थारे तै तो हम ही ठीक सां। ए माँ, चुप हो जाओ ना, क्यों भाषण देने लग रहे हो? ऊपर तै बुआ सुन लेगी। अरे, उड़ण नै क्यों हो रहा, पढ़्या लिख्या है, किमे सूत्र डाल के और इसके सामने ही बता दे, क्यूकर के काम बण्या करै हैं। कुछ कोनी, वो फरद फरद कटवा के ल्याणी पड़ेंगी। उसतै क्या हो जाएगा भाई? उसमें अपना नाम लिखवा देवांगे, फिर बुआ के गूठे टिकवा लेवांगे, बस। फिर या जमीन तो अपने रह जांदी। न्यू भी तो कहूँ है, अगर स्टैम्प स्टूप लेने पड़े, हुए कोनी। तो वो तो वकील अपने आप बता देगा, आप ही क्यों भड़क लेवा? वकील का उसमें के मतलब रह गया? पटवारी पटूरी है, काम हुआ रे। मन्ने तो इसा ढंग का बेरा नहीं। मेरी बात सुन ले, या जमीन हाथ तै नहीं जानी चाहिए, नहीं तो थारा जीना हराम कर दूंगी मैं। मैं तहसील में भी जाऊंगा और एक वकील तै बतला भी लूंगा, फिर राजी सो ना? हाँ, ठीक सै बेटा। हाँ। जो भी करया जाओ ना, छाड़ दी कर। शुभ काम में देरी नहीं होनी चाहिए, मैं इब्बे जाऊँ। या तो आग लगा के छोड़ेगी लुगाई को। मेरी बात सुन, जब तक यो काम नहीं हो रहा ना, इतना राजी राजी बोले जाइए, बनी बनाई तो बात बिगड़नी नहीं चाहिए। और इस बात ने तू साम के रख सके है, म्हारा बस की बात कोनी। के राजी बोलूं मैं तो, इस नाक तै देखूं तो मन्ने तो फुट्टी आंखें कोनी सुहाती। अरे वो डट जा तू, सारा काम बिगड़ जाएगा। जै या चेंगरी गिर झोला ठा के चली गई, किस पर नाम करवावांगे, किसके गूठे लुआवांगे? ना, इसने शर्म नहीं आंदी? कोई तो अपना भाई का लुब्या करे, अरे या जड़ काटण खातर आ रही। इसी बाण तो किसी दुश्मन का भी ना हो। आजकल तो अपना ही मारे सै, दूसरा तो किमे कर ही नहीं सकता। हाँ, आजा, आजा ए रोशनी, आजा, आजा बेबे। ए बावली। बेरा कोनी कड़े चाल का जा रहा है। यो आदमी कदे घर में नहीं डटा जब काम की बात बतानी हो इसते। हर इतनी इस बात का ही मजाक कर करा होली। किस तै बताऊं, माँ ने तो कह दी, अब छोरे ने समझा दे। छोरे ने तो जब समझाऊंगी ना, जब वो छोरा घर में डटेगा इसका। इतनी भी गुरड़ गुरड़ होगा। कड़े जा रहा था? काला पानी जा रहा था, मरण। हाँ, तो मरण जा रहा था ना, एक काम करे, इस घर में ना जब बड़िए, जब आड़े तो सपाचट हो ले किमे ना बचे इस ढूंढ में। दिमाग चल रहा है के? के बढ़ रहा है ढूंढ में? ढूंढ में? ढूंढ में तो इसी चीज बढ़ रही है, अक इस पूरे घर ने खाली करके छोड़ेगी। ओपरा ओपरा होने लग गया है, कौन सा? ओपरे तो भी भुंडा। उस तो भुंडा के? बुआ। बुआ, बुआ ने क्या कह दिया? यार तेरी बुआ इस घर में बेरा क्या खातर आ रही है? आज बेरा लग गया मन्ने इस बात का। या तेरी घर की जमीन, थारे खेत, किल्ले और जो यो ले रखा ना तुमने पलाट पलूट, सब कुछ बेचने खातर आ रही है। के बकण लाग रही है? सोधी में भी है? कत्ती सोधी में हूँ और के मैं बेहोश होकर बोलूँ हूँ? तो के बढ़िया थारा सारे वो रविंद्र भी मने न्यूए कहता परसों पर लेते ने। माँ के आगे बताई मैंने या बात, और बाहर कोने पर खड़ी होकर मैं बुआ की बात फोन पर लाग रही थी वा करण, जब मैं सुन के आई। और के बेरा के बतलांदी होगी, सुन के आई। कागजां की बात थी, अब मेरा तो काबू साचा सारा हो लिया, बस साइन करने की बारी सै। उसके बाद माड़ा मेरा काम बण्या और मैं लिकड़ी। तो म्हारे नाम पर सारी जमीन प्रॉपर्टी म्हारे नाम पर है, न्यू क्यूकर बेच देगी? धोखे धड़े ते क्यों ना करवा लेगी वा? तो फिर के कहना चाहो, के करोगे? थम हो बेदखल। न्यू कर, जा और सुधा बाप के। उठ कन दो कप चाय बना ल्या, दिमाग तो चलाओ ना घणा। सिर तो मेरा भी दुखै है, मन्ने तो इब ती एक घूंट ना भर ली। अरे ऐसा कुछ ना है, थम जा। तो थम क्यों जावे? घर की चिंता हो रही है मन्ने। कित सै बुआ? बुआ ने बुला ले, मैं पूछ लूंगा। जा रही होगी किते, घर में थोड़ी डट्या करे। तो फिर कोई बात ना, किते घर कुणबा में जा रही होगी, फेट आओगी, फांसी आएगी, क्या हो गया? काका ताऊआ का तो चाहे कितनी हांड लेण दे, मन्ने उसका कोई ऐतराज कोनी, पर थम मेरी बात सुनो, इसा काम करो, जो वा बुआ अपना हक लेण आ रही है ना, उस हक ने भी आड़े छोड़ के चली जा। पागल हो रही है के? उसका हक किमे करो, चाहे बेचो और चाहे दान करो। तो मन्ने हक कोन्या के? न्यू बता दे, म्हारे ढूंढ में उसका हक कोन्या? म्हारे तै पहले इस घर की छोरी वा है। हाँ तो हक सै, पर पतिदेव हक सै, मैं नू ना कहती हक कोनी, पर एक बात बताओ, छोरी अपने हक नै लेकर ना जागी कड़ै, फेर कित बड़ेगी वा? फूफा थारे नी, थारे ऊके बालक उसके नी, अरे वा अकेली लुगाई धरती नै लेकर ना कड़ै चढ़ेगी? साफ तुम न्यू बता दो ना, अक वा घर तै काढनी, उसते किमे भी ना देणा। कड़ै लेके जाओगे लोभी होए धन नै? रविंद्र भी न्यू है, तू भी न्यू है, माँ भी न्यू है, बाबू भी न्यू है। के बड़ रहा थारे दिमाग में? म्हारे तो दिमाग में किमे ना बड़ रहा, पर थारे में जरूर किमे बड़ रहा है। तू खड़ी हो ले, ना मारूंगा तेरे दो लाड़े। आगी समझ में? बस आगे पीछे मारूंगा दो ले, मारूंगा दो ले, इसके अलावा किमे बात आवे है? तो खड़ी होगी कि ना बे? काम की बात है, के काम की बात सही है? टाडा तै हाथ मत ना, ठीक है? एक तो बात बताऊं हूँ काम की। बताओ, ये बड़ी काम की बात हुई थारी। मैं भी सुण्या करूँ ना तेरी। पड़े हैं, जमीन, जमीन, पैसा, छाती पे धर के ले जाओगे, कित ले जाओगे? धर्मात्मा। तू उठ ले, रहने दे, हो जाऊं धर्मात्मा। यो बेरा नी के गोबर भरया पड़्या दिमाग में। गोबर तो थारा भर रहा सारा के। दे दो इन्हें जमीन। काम की कहूँ, समझ ले भी। यो भी कति सूख गया, पानी भी कोनी। हाँ, ए मंजीता। ए चाची, राम राम। हे राम राम, ठीक है बेटा? हाँ, मैं तो ठीक सूं चाची, तम ठीक कोनी लागते मने। बेटी, के ठीक होवां थे, ठीक और तो सुथरी ढाल रात जिस लाता है और आरामदारी तै आऊँ और यो दिन छपे ना आऊँ और भाजी भाजी। चाची, कोई काम सै के? काम सै। ए बेटी। चाची, काम तो तू पाछे बताइए, पहला मने नू बता, उन रामफल के गीत गाण लाग रे, चालेगी गीतां में, ओडो टिप्पण बांटे हैं। ए बेबे, छोड़ तू उन टिप्पण टापरां ने, म्हारे बट जाएंगे टिप्पण तो, जब कोई बात सलाह नहीं घाली तो। मने न्यू बता, तू समझदार सै, पढ़ी लिखी, अर म्हारा कोई इसा स्याणा सै कोनी बेबे। ये फार्म कागज कुगज मतलब जमीन चढ़वावे है एक दूसरा का, तो वो क्यूकर बनवाए जा सै? चाची, नू लगा ले, सारे तो उसमें कागज चाहिए हैं, आधार कार्ड होया, पैन कार्ड होया, फर्द होई, कति सारी चीज चाहिए हैं। और रही बात जिसका जमीन नाम है ना, उसके गुट्ठे लगवाने कति जरूरी हुए हैं। अच्छा, गुट्ठे तो मैं लगवा लूंगी सुत्ती के। के बात चाची, के कहवे थी? ए बेटी, तेरा आगे के लको सै, तू तो म्हारा घर बरगी सै, तेरा आगे बताए दियूं सूं। वा तेरी बुआ आ रही सै ना, वा किते अपना जमीन सै, उसने बेचण की बात करण लाग रही थी। अर बडली बहू ने सुन ली, आके उसने बताई घर ने, मेरा तो जिद की पायां तले की धरती लिकड़ रही सै बेबे। आए चाची, बुआ ने शर्म ना आई के? उसने पीहर, भाई भतीजे किम्मे ना चाहिए? उसने ना चाहिए किम्मे भी। क्यों? बालक उसका ने, माणस उसका ने, वा न्यू सोचा है, जानी इब तो किम्मे लेणा देणा आड़ा इन तै सै नहीं। अर जमीन बेच के ना सारी ने कर ली काबू में, अर भाड़ में जाओ भाई, भाड़ में जाओ भाभी। आहे चाची, नू कह्या करें, दुनिया का भी कति नाश हो रहा है। नू बता, उसके बालक कोना तो उसके भतीजे भी तो उसके बालक के बरगे होंगे, इनके नाम करवा दे तो के दिक्कत आवे ए सै? मेरी बेटी, जै या बात सोचे तो इतना बड़ा कदम ठावे कोनी वा। भाई भाभी नू कहा करे, पीर में होने तो किसे टाइम भी जाके अपना झोला टेक दे। इब नू बता, उत वे सै, इका होंगे देवर जेठ, वे के अपने सै, वे तो कद्दे भी सगे ना बन सकते। और तम तो जब जमीन दे देगी तो आट भीड़ में और भाई हारी बीमारी में सबके में आगे खड़े पाओगे। ये कदे खड़े कोनी होए के, सारी ये बार तो आगे रवां सां। वे तो कदे हारी बीमारी हो जा ना, पानी का गिलास कोनी बूझदे ने। हमने जाके संभाली है, 10-10 दिन तै या नू पड़ी रही है, सूख गई पड़ी पड़ी, किसे ने पानी का गिलास नहीं दिया। उरा ल्याई मैं महीना राखी, खुआ प्या के झोटा बरगी कर दी। अर इब फेर अंगाई आण लागी इसने तो। नू कहा करे, अंगाई तो डांगर ने भी सेध जा करे। अर या अंगाई बेबे सेधेगी इस लुगाई ने। ए चाची, तेरी तो ननद कती ए बेकार है। जा, कर ले अपना काम, मेरा और दिमाग खराब कर दिया। बता, मन्ने तो या ए सोच हो जागी, जै वा जमीन ना देगी अर बेचगी तो गाम में कितनी की बेइज्जती बनेगी। बेबे, उस तै पहली बेचे तो मैं इतना अपना प्रबंध कर लूँ, के चाहिए वो आधार कार्ड, पैन कार्ड और वो के बताया। ए चाची, याद करती चली जाइए, पर उसके गुट्ठे जरूर चाहिए हैं। कार्ड और उसके गुट्ठे दस्तखत। बता, मैं तो कित ब्याह में नाचण की तैयारी करूँ थी, या जमीन ने रोंदी हांडै है। अरे सज्जन है। आ जा भाई। आ गया। मैं तो तेरी ए बाट देखूं था। बाट के मेरे यार, तन्ने बेरा है, घर में कितने काम हो जाए, लेकिन नहीं कोनी पांदा। कही तो मैंने तेरी 9 बजे की थी, 12 बज गए। वो कागज कुगज तैयार कर रखे? सारा सौदा रेडी है। अरे एक बात और। बता। इसमें मैंने निशान ला रखे हैं, उड़े साइन और फोटो की जगह है, उड़े फोटो ला लियो। अरे वा बात तो तेरी ठीक सै, फिर मैं तो अनपढ़ आदमी रह गया, मेरा मन्नै के बेरा तन्नै कड़ै निशान कुकर ला रखे हैं। रे पवन, मन्नै बेरा था तू अनपढ़ है, जो ओके के निशान है ना, उड़ै तो साइन होंगे, अर फोटो लागेगा ना, उड़ै मन्नै गोल दायरा कर राख्या है। वा बात तो ठीक सै, मैं न्यू कहूँ था कि मैं न्यू डर वाली बात तो नहीं है ना? अरे काम तो you risky था, तो मन्नै ले दे के ना सारा सौदा सही कर राख्या है, डर नहीं भी। अच्छा, साइन करवा दूं और वो फोटो लुवा दूं। हाँ, वो करवा के लिया, बाकी काम मेरा है, फिर मैं आप संभाल दूंगा सारा सौदा नै। चिंता ना करे, जै तू यो मेरा काम कर देगा ना, तो भाई नै राजी करना मेरा काम है। ये ले। जब तै तो इतनी खबात कर रहा हूँ, तेरा बेरा मन्नै, तू खुश करेगा अपने पाछे। अरे भाई सज्जन, मन्नै कोई से भाई हो ना, तो भाइयां के ऊपर आफत को पड़े ना। आ देख, तू जल ज्या है, अक यो क्यूकर कामयाब हो है, क्यूकर इसके किमे हाथ लाग ज्या। हाँ, ठीक सै भाई, मैं चलूँ, देख, न्यू होगा, भित्ता का भी कान हो। या तो तन्नै बेरा नहीं, सिलगणी है तो न्यू सिलग्या रहे, तेरे काम नहीं रखने दूंगा। चलो, ठीक है। ठीक है भैया। ठीक है भाई। राम राम भाई। राम राम भाई। सुत्ते पड़े हैं। ला, देख ले इसको। कागज काट। लगवा ले गुट्ठा आस्ते सी। वो बैठा क्यों सा इस पर, जाग जागी होणी। बापू। ये कर। बाबू। बस। के करण लाग रहे हो यो? मैं किमे नहीं। किमे नहीं। कौन है? हाँ भाई। अरे क्या कर रहा है तू? अरे किमे नहीं, बस। क्या हो रहा है? किमे ना। क्या हो गया बेबे? बेबे। मरी मरी नै पकड़ दे बाबू। मरी मरी? मरी मरी ना। क्या करा तुमने इसका गेली? हमने किमे कोनी करया, क्या हो गया? दे चाची। रोशनी, रोशनी। रोशनी। बेबे। आ तो लो इसका। रे या तो ठंडी हो रही है जमा। ये बना, ये झूठे आंसू ना दिखावे। हम तेरी रग रग तै वाकिफ सां, जो तन्ने इसका गेली करया है। भाभी, किसी बात कर रहा है? किसी बात करण ला रही है? हमने तो कुछ ना करा, दाऊ रोटी खा के सोई सै। रोशनी। हाथ ना लो तो बता दी है, यो अब तू खो चुका है। ए सांपा की माँ। अरे सच्ची सच्ची बता दे, के ढोंग कर रहा तू? असली बिघन की जड़ तू सै, तन्ने करे हो सब किमे नास। ये ना बेबे। जमीन है ना, सिर पर धर के नाच लिए। अरे के मांग्या था इस लुगाई ने थारे पे? इतना समझाया। अरे या तो बेगानी थी, हम तो एक खून थे, थे भी ना समझे थोड़ा बहुत। बस जमीन। अरे इसका कौन सा लोग बैठा था, क्या बालक थे, जो तमने इस बात का डर हो गया, खसारे की जमीन उसने हो जाएगी। अरे जिसका या मर गई, तो थारा ही तो आणा था। भाभी, के बोलण लाग रही है? जमीन म्हारे क्यूकर आवैगी? या बेचे है। ठीक है बाबू, बेचो जमीन, पर अपनी नहीं। या तो अपनी खुद की जमीन भी थारे नाम करवागी। किस बे मजे हो बाबू, अक जमीन तेरे नाम हो जाएगी। इब मैं ना होण दूं, या तो जो करवागी सो करवागी। सारी गौशाला मैं अनाथ आश्रम में देऊंगा। मन्ने नहीं बेरा था तुम इस हद तक गुजर जाओगे। अरे बाबू, बाहण ने तो भाई का सहारा होया करे, तन्ने क्या करया? आज तो ही कदर नहीं करी मेरी बुआ की। अरे इसने के कुछ नहीं सोचा थारे खातर। अरे के कहता, के सबूत है? तो एक बार यो कागज दिए, बुआ ने बेरा था, सबकी नीत का भी बेरा था, सबका भीतर चाल के रहा है उसका भी बेरा था। इसने ना सब किमे सच पता होंदे हुए भी थारे के कदे ना बूटी। ले बाबू, तन्ने तो घणा ही पढ़ना आवे है, घणे तहसीलां के कोर्टां के चक्कर काटे है ना, तो देख ले तेरी बाहण तेरे खातर के करके जा रही है। अरे एक बार तो सोच लेंदा, वा तन्ने बात साची कर दी आज के बेटी का ना तो पीहर हो ना ससुराल। इसका कौन था आगे पाछे? एक भाई भाभी का सहारा देख के आई थी, तो लालचियो, या अपना आप तो ना मरी, इसके खूनी हो तम सारे। और तू के कहती? कतिया शर्म नहीं आई पवन तन्ने तो भाई, बहुत बड़ा अत्याचार करया बेबे के बारे में। उस दिन नू कहवै थी ना, अक बुआ मन्ने बात करदी देखी थी, जमीन बेचण की कहवै थी। इब देख ले, किसकी जमीन बेची है, किसके नाम करवाई है। तो मन्ने के बेरा में? तन्ने ना बेरा, सांपां की मौसी है तू। इसकी कोई गलती कोनी। मेरी गलती ना, माँ ने कही थी मेरे ते। वा माँ नू कहेगी, कुआं में पड़, पड़ेगी तू। शौकी बेटा, ना तो बहू की गलती, ना तेरी माँ की गलती, गलती है सारी मेरी। क्यों, ये जो कुछ करे थी ना, उनमें साथ तो मन्ने दिया है ना। Our new कहा, जब घर का बड्डा ए बह जाएगा, तो उस परिवार ने कौन संभालेगा? रहण दे ना बाबू, क्यों झूठे ढोंग कर रहा है? क्यां की गलती माने है? गलती तो मेरी बुआ की थी, जो थारे ऊपर इतना भरोसा कर लिया। उसने के बेरा था घर की घर में सांप बसे है, खा जाएंगे उसने। रहण दे ना, किसने कहण लाग रहा है? अरे इसके सीने में दिल कोन्या, पत्थर सै पत्थर, जो अपनी बहन का दर्द ना समझ सक्या। तम और के करण लाग रहे हो? ये देख, ये मगरमच्छ आले आंसू बहाण लाग रहे। इस घर में या थी ना उतने ही आवां थे, कोई दिक्कत ना है। हमने इसकी दुख तकलीफ समझी, पर मजबूर थे हम कि जमीन कर इसके बीच में हम के कर सकां थे। अब अड़ै अपना कोई काम ना है, आगे न हो लियो। हाँ। अपने खातर ये मर चुके हैं, इन पापी खूनियां खातर ना तो म्हारे घर में कोई जगह है, ना हम अड़ै आवां। आगे न हो लियो। जमीन, जायदाद और यो सारा रुपया तेरे आणा था, बाकी तन्ने तो अत्याचार करके ने म्हारी और नाड़ नीचा करवा दी। भाई। चल स्याणी। बस भाई, और इसे भाई बुई। ना छोड़ के जा रहे। जमीन का गली रही। पन्ना ले। देख लिया बाबू, सिर पर धर लिया इस पीसे ने, इस जायदाद ने, इस शोहरत ने। तेरे अपने छोड़ छोड़ जाण लागे। देख लिया बेटा, बुरे काम का बुरा ही नतीजा हो है। Our new कहा करें कि भाण भाई में फर्क नहीं, मगर या देख सी हो है, दोनों जगह घर की पूंजी बर्बाद एक सी हो है। आज जो मेरी पूंजी थी ना, वो बर्बाद होगी। अर भाई, मन्ने जो करया ना इस जमीन खातर, तमे अत्याचार ना करियो। हाथ जोड़ूं थारा आगे, इन बेटियां की, बाहणां की इज्जत कर लो। 1 मिनट में कह दे हैं, अक ब्याह दी तो बिराणी होगी। क्यों? अरे ब्याह दी तो उस घर की बेटी कोनी के वा? उसका मान सम्मान कर लो, घणा किमे कोनी चाहंदी वा, सिर्फ इतना चाहवे है कि आई ने भाई मेरे सिर पर हाथ धर दे, और जांदी ने 10 रुपये दे के मेरा मान सम्मान राख दे, ताकि अगले ने जाके न्यू कह दूं, अक इतने एक तीर तागे रियो मेरा मान सम्मान करे, मेरी इज्जत और मेरे भाई की मान बड़ाई बनी रह जा। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। तो भाई वीडियो ने देखो, लाइक करो, शेयर करो और कमेंट करके बताओ तुमने वीडियो किसी लगी।